बताकशो बताकशो उ बता नाज़रीन प्रोग्राम बटाकशो संगडवा जो मेज़बान हफीज कुंभर हाजिर है शायरी तमाम अहम मौज़ूआ है शायरी जस्तै रूह जी तारन के नथे छेड़े तस्तै उने शायरी के पे जान शायरी चय थो शायरी जी वंड वर्च ऐं विरासत नक़ादनि केतिरनि हवालनि सां कई आहे असां वटि अॼु हिकु शाइरु मौजूदु आहे पर संदनि शाइरी जो स्कूल जेको आहे उहो आहे केस्टी पाण केस्ट्री शाइर आहिनि अॼु तकलीफ़ वठी असांजे स्टूडियो में आया आहिनि साणसि शाइरी मुतालिक़ गुफ़्तगु कंदासीं साईं शाइरु साहबु असां तव्हांखे वटाक शो जे स्टूडियो में अचण ते भली का था चऊं

उहो वरी जान ई में पर पहिरीं जेको शाइरी पढ़ंदो त मूंखे वणंदी मुंहिंजे अंदरि कुदरत में शाइर माना माण्हू वेठो हो अंदरि पोइ मूं बि सुला कयो जीअं जान थियो इंडिया जी, जी फिल्म ॾिसी दंग कयमि जेको बि मशहूरु गानो हलियो ओड़ो मूं लिखियो अॼु माशाला इज़त आहे वॾो नालो आहे हज़ारे कलाम बाबो जेको चोर हूंदो हुओ नाम चोर सची न कयूं न कॾहिं

तव्हांजी शाइरी हेसिताईं ॿियासी त हिकिड़ी कंपनी मुंहिंजियूं कटियूं सतानवे ॿी कंपनी कटियूं हींअर जिते आउं नौकिरी थो करियां उन ते हेसिताईं टेतालीह कढी चुको आहियां अञा जेको हाणे उते आऊं आहियां चीफ शाइर ॿिया जेके शाइर शाइरी मोकिलींदा आहिनि उहा चेक करे पास कंदो आहियां पोइ ॻाइणो उॻाईंदो आहे पोइ वरी म्यूज़िक वारा जेको धुनो ठाहींदा आहिनि पोइ असां वारो सेठ जेको आहे

रइस वग़ैरह जेके शाइर थियण जा शौक़ीन आहिनि तोखे ख़बर ई कान्हे जाम था पैसा ॾियनि हिकिड़ो शाइरी जा शौक़ीन ॿियो वरी शादियुनि जा शौक़ीनि सिंधी वग़ैरह तव्हां शाइर हुजण जी दावा था करियो जंहिं इतमाद सां तव्हां ॻाल्हाए रहिया आहियो हा हुन मां तव्हां ईअं त पाण खे सम्झो वॾो शाइरु आहियो त वॾो आहियां न पर तव्हांजी शाइरी जो जेको ॻाणे थो सिंधी अदब में कोन्ह थो थिए बाबा असां सिंधी अदब खे कोन था ॻाणियूं सिंधी अदब में ॻाणे थो छा सिंधी अदब आहे कहिड़ो तव्हांजो

शाइरी असांजी भली आहे माण्हुनि खे जेका शइ वणे उहा भली आहे अवाम खे जेका वणे उहा पार्टी इक़्तदार में ईंदी आहे त पोइ असांखे छो हक़ु न आहे त असां नंबर वन ते आहे शाइरू जो छो हक़ु न आहे असांखे आवाम जा पसंदीदा माण्हू आहियूं असां आवाम जंहिंखे वोट ॾिए उहो वो पहिरियों नंबर आवाम असांखे वोट ॾिए त तव्हांखे ख़राबु था लॻो जमूरी त पसंदि कोन आहियो छा ॿिनी जे पारां करे छॾींदा आहियूं पैसा रोड हिकिड़े जो छो

खिला में आऊं कोन वेठो आहियां ॿिए मुल्क खां आऊं कोन आऊं हिन माण्हुनि जो हिसो आहियां मुंहिंजो जेको अखलाकु आहे उन्हनि माण्हुनि जो अख़लाक आहे ऐं जेका शइ लिखां थो माण्हू पसंदि था कनि को ॿोली कोन्ह थो ख़राबु करायां इहा ॿोली जेको ॻाल्हायां वेठो इहा लिखंदो आहियां तव्हां चवंदा जेका किताबनि में ॿोली लिखियलु आहे उहो शाइरी में आणो न उहा लिख ॾिसो बाबे सां इहो मुंहिंजो कलाम मशहूरु आहे

तव्हां शेखयाज़ खे न आहे पढ़ियो बाबा कलाम ई कोन ॿुधो आहे न शेखयाज़ जो कहिड़ी कैसेट कंपनी वारे कढियो आहे शेखयाज़ जे कलामनि जूं कैसेट घणा अलबम आया आहिनि जिदे मां फरमाइश आई आहे कॾहिं उनजी दुबई मां कॾहिं हुन लाइ फरमाइश आई

हुनखे नालो लॻल हो त दिख धक थी वियो ऐं घुसायोसि शाइरी जो मुक़ाबलो त तूं कर मुक़ाबलो शाइरी में हाणे तूं सिट ॾियां कलाम ठाहे ॾियां हींअर इंडिया जो कलाम मूंखे ॿुधाए थो केड़ो लिखी ॾियां छा असांखां असां घणा ॾींहं हूंदासीं ॾिसो

इहेलाम आहिनि ॿियो लिखियो अथमि सुभाणे परीहं जेको थी थिए कैसेट यार खे मोटर साइकिल वठी ॾींदुसि पैसा न हूंदा पिनी बि इहो कलाम हलंदो पोइ वरी ॾिसजांइ भला माण्हुनि खे छा हिकिड़ो पुलिस जमानदार सॼी पघार मूंखे ॾींदो आहे नालो खणंदो टंडे महमद ख़ान खां फरमाइश कई आहे भल कैसेट जी जेका तव्हां जारी कंदा उन में पहिरियों नंबर जंहिंजो हूंदो आहे उनखां ओतिरा पैसा वठंदा आहियो हा नंबर ॾियण वारा बि असां आहियूं पैसनि जो फ़ैसिलो बि असां कंदा आहियूं हुननि जे पारां कलाम बि लिखू। असां लिखूं हुननि जा रुगो नाला हूंदा आहिनि उहो नालनि में ख़ुशि असां पैसनि में ख़ुशि अच्छा विच में

अच्छा कहिड़ा रेट्स कहिड़ा आहिनि तव्हां रेट्स साईं जहिड़ो माण्हू जहिड़ो कलाम जहिड़ो वॾेरो रेट उन हिसाब सां पर ईअं सम्झो न पंज हज़ार ॾह हज़ार पंद्रहं हज़ार पंजवीह जो नालो ॻणाइण जो या शाइरी करण जो शाइरी करणु तोखे ख़बर आहे हींअर तूं मूंखे छॾं तोखे टे कलाम लिखी ॾिए जेतिरी देरि तूं मुंहिंजो वक़्तु खोटी कयो आहे हिते मूंखे छॾु टे कलाम लिखी ॾिए इंडिया जी फिल्म जो गानो में

साईं मुज़र भिताई बि कोन दोस्त पेई दर आयो ईअं चईं छा दोस्त पई दर आई इहो बुनियाद खां पियो अचे इहो मूं आहे इहो बुनियाद खां पियो अचे आहे दोस्त मुज़ कलाम में सिंधी शाइरी तूं पढ़ दोस्त जेको आहे सो मुज़र महबूब मुज़ आहे मोहनस आहे कोने में पंहिंजा यार आहिनि शाइर बि इलाही आहिनि उन्हनि जे नाले सां शाइरी कंदो आहियां मशहूरु उहो थियनि पई साव

अॻु में ॿिया माण्हू इहो कमु कंदा पोइ जॾहिं खां मूं शाइरी शुरू कई उन्हनि माण्हुनि जी ज़रूरत ई कान्हे सिधो सोन पोइ धणियुनि ताईं पहुचो वञे पोइ उन शाइरी शाइरी मंझि जेको असांजी ॻाल्हियूं ॿोलियूं थियो वञनि दुनिया खे ख़बर कोन पए पोइ इहे मेल मिलाप इहे मलाखड़ा इहे ॻाल्हियूं इहे कुआियूं ॿियूं पोइ असांजो कमु पंहिंजूं मुहबतूं जारी ॾिसो शाइरी ॿिए तरफ़ इहो आहे त उन ख़ुदि मौसीक़ी खे बि धकु कयो आहे अड़े यार यार बेक़द्र आयो कदुरु कोन कयो यार को वक़्तु होटल कैसेटुनि ते कंहिंजा कलाम पिया हलिया आसि हिन नाला लॻ जा ठा करॻे ठीकु आहे या हुनजी जेका रंभ पई पवंदी अताला न्याज़ी जी इहे असां आहियूं जे तव्हांखे हुननि माण्हुनि खां बचायो आहे अॼु तव्हांखे सिंधी ॿोली में कैसेटूं थियूं मिलनि त सुबुह उर्दू पंजाबी कैसेटूं हलंदियूं यार बेक़द्र आयो कदुरु कोन कयो ॾिसो इहो दलील जेको सो नाकाफ़ी आहे शाइरी जो मयार बि नथो वधे कहिड़ो मयार शाइरी माण्हुनि खे जेका वणे उहा कजे या वरी किताबनि में लिखी रखी छॾे केरु बि न पढ़े धणी जेको पाण शाइरी करे उहो पढ़े मुंहिंजा कलाम बचे ॿार खे यादि आहिनि ज़ाल मुड़ुसनि खे यादि आहिनि क़दुरु उहो आहे अवां तूं कोन्ह थींदो अदीब वधीक जेके थिया आहियो ठाहियो असांजो अहसानु आहे तव्हां <laughs> माण्हुनि ते हिकु शाइर जे लाइ मुतालो ज़रूरी हूंदो आहे तव्हां किताब वग़ैरह पढ़ंदा आहियो पर किताब असां छो पढ़ूं असां माण्हुनि खे पढ़ंदा आहियूं माण्हू ॾिठासीं वणी इहो शाइरी तयारु किताबनि खे पढ़ी असां शाइरी करियूं कोन असां माण्हू पढ़ंदा आहियूं माण्हुनि खे ॾिठोसीं हुनजी हलणी ॾिठीसीं अख ॾिठीसीं नक ॾिठोसीं रंग ॾिठोसीं शाइरी तयारु पढ़ी का शाइरी कबी आहे इहो कंहिं तोखे भरगल आयो आहे त पढ़ी पोइ शाइरी कबी शाइरी माना मुतालो माना शाइरी जो दुश्मन ॾिसो किताब माण्हू लिखंदा आहिनि अलाह इंसान जो दिमाग़ हूंदा आहिनि अलाई इहा मूंखे दिमाग़ में इहो मूंखे वणे कोन हिनारो दिमाग़ु जेको अलाए छा लिखियो पवंदो आहे असांखे सम्झि में कोन अचे माण्हू पढ़नि कोन्ह घणा था किताब तव्हांजा विकामनि ईमानदारी सां ॿुधाए जे तूं किताब छपाए त घणियूं कॉपियूं विकामनि शाइरी थो करियां ॾिस घणियूं कैसेटूं विकामनि कंहिंजी इज़त वधीक आहे माण्हुनि में उहो त तव्हां समुझो था समुझूं कीअं न बाबा मार्केट जी ॻाल्हि आहे सॼी ख़ुदा जी ख़लकती ॿुधई तूं किताब तुंहिंजो कट घणियूं कॉपियूं विकिणंदे आऊं तूं मुंहिंजे कैसेट कटां

ॾिसो इहा ॻाल्हि ऐं ज़िक्र कोन पियो कयां जी त ख़बर हुअणु घुरिजे साईं जेको ॻाइजे उहा शायरी बसि जेका न ॻाइजे उहा टको न लहे पोइ काफ़ी सम्झेसि ॿियो त कहिड़ो नालो खयो सवेल उहो सम्झ खणी शाइरी उहा जेको ॻाइणो ॻाए शिमन ॻाए वॼे सखी राणी ॻाए जलाल मर्यात ॻाए फौज़िया सुमरो ॻाए शाइरी उहा

इंडियन फिल्मनि जो ज़िक्र कयो ऐं तव्हां चओ था त असां पर इंडिया जो काफ़ी फिल्मूं आहिनि जिन में शाइरी तमामु सुठी आहे ऐं वॾनि शाइरनि इंडियन फिल्म इंडस्ट्री लाइ साॻी शाइरी कनि असां ओहिड़ो तर्ज़ुमो करे ॾिसो इंडियन फिल्म इंडस्ट्री लाइ साहिरु लुधियानवी लिखियो हुओ कैफ़ी लिखियो

इन्हनि सभिनी खे इहा सलाह असांजे ख़िलाफ़ु इहे जे केसटी जेके मालिक यार क़दुरु आहे त इन्हनि वटि ख़ुदा जो कसम आहे माना असां वेंदासीं आऊं हिकिड़े दफ़ा वियोसि असांजो सेठ जेको आहे कंपनी वारो नालो कोन्ह थो खणा मूं सां गॾु ऐं शयुनि ते हथु रखंदो वञा हू पोयां वठंदो अचे मूंखां पुछियईं बि कोन जॾहिं वरी मूंखे रेल जी टिकेट वठी मूंखे चाढ़ींदे छॿा ॿ टे गॾु मुंहिंजो हीउ छो चए साईं तव्हांखे वणियो तव्हां चयो कोन इन करे मूं वठी छॾियो आहे मूं हिसाबु करायो असी हज़ारनि जी ख़रीदारी हुई उहा कंदे तूं

ज़रूरु त मूंखे ई तोखे कहिड़ी ख़बर इहा इश्क जी भाहि जो कलाम हूंदो लिखां त उहो त उनखे मुंहुं बि को ॾे न इश्क, इश्क समुझ का मुंहिंजे पसंदि जी का वरी गाइण जी पसंदि जी का वरी उन जी पसंदि जी शादियूं आहिनि पाण नाचू हूंदो हुअसि नचंदो हुउसि

असांजे करे असां ॻाइण खे असां ठाहियो आहे ॻाइण असांखे कोन ठाहियो आहे कलाम असां इंडिया जा मशहूरु गाना हुनजे तिर ते लिखियो ॾियूं उहो गाइनि आवाज़ु हुजे न हुजे वठ वठां वठ वठां टॉप ते अच्छा तव्हां इहो पसंदि कंदो तव्हांजो औलाद रोज़गार सुठो आहे जे कनि त सुठी ॻाल्हि आहे ख़राबु कोन्हे पर छोकिरनि मां फाल कोन्हे अल्ला ताला मूंखे वॾी एहलियत ॾिनी छोकिरनि में फाल कोन्हे ला पर जे कंदा त मूंखे ख़ुशी थींदी पुराणनियालनि जो माण्हू चोर माण्हू हूंदो पंहिंजे दौर जो नामी ग्रामी माशाला सची हुन कॾहिं न कई नामी ग्रामी उहो पुराणनि ख़्याल जो माण्हू हींअर जदीद दौरु आहे हींअर असां पढ़ायूं धुनू त चोरायूं असांखे केरु चोर कोन्ह चवंदो शाइरु चवंदो हर को असांजा जेकॾहिं पुट असां वरी ॿिए ख़्यालनि जा माण्हू असांजा ॿार जेकॾहिं वरी शाइर था थियनि त भली ई थियनि पंहिंजो नसीबु खाईंदा भले थियनि तो परा माण्हू सड़ंदा मूंखां आयो घणा ॼणा घणा ॼणा आहियो अदीब कुल घणा हज़ार ॿ हज़ार टे हज़ार चारि हज़ार पंज हज़ार दंग न इहे मुखालफ़त कंदा इन्हनि खे केरु थो पुछे सॼी ख़ुदा जी ख़ल् साढा चारि करोड़ सिंध जी आबादीअ अथई पंज हज़ार आदि बि मुखालफ़त आहे इन करे असां शाइरियूं छॾे ॾियूं धंधा छॾे ॾियूं पंहिंजा वञी जेको वेड़े जो मतिलबु त तव्हांजे घर में तव्हांजी शाइरी न त बाबा जेको मुंहिंजे उते कलाम कोन चए थो नियाणियुनि रख मौला ते इनशा नाज़रीन यकनि हिननि शाइर जी शाइरी सॼे मुआशिरे खां पोइ घर में भॼाई वेंदी इहा सदन जी ख़्वाहिश आहे पर असीं सदन वालिद जे ढिघी जमार जे लाइ दुआ आहियूं हीअ आहे सिंधी शाइरी जो हाल पर केसिती सिंधी शाइरी पंहिंजो मेज़बान हफ़ीज़ कुंभर खे अॻे प्रोग्राम ताईं इजाज़त ॾींदा अलाह भाई बटाक शो जा तमामु एपिसोड्स हाणे ॾिसो एच डी में विज़िट करियो असांजो यूट्यूब चैनल सिंध टी वी